रिसइया नहीं। नारद जी हिमांचल ल कहे लगे, हिमांचल, देवों के देव महादेव दूल्हा बन के आए हे, सब देवता मन बराती आए हे। अरे स्वागत करबो तब, अइसने कोनो बराती लानही का? कोनो देखही झझक के मर जाए के ले। अरे कोनो लाने दादा, वो अतिथि देवो भव। चलो, चलो, तब डरे बोले आधा झन सरबत धरिन, आधा झन दरी, अउ दरी जठई लेकिन देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत? एक झन तो वो छम झूलत रहा। सावन के महीना हे, कइसे? देवता मन सरबत पियई, देवता मन देखे देखे भाग। कतक सुंदर हे माता जी मन के सब रूप मन, हे नी? सब देवता मन ल सरबत पियई, उहाँ ले भूत डहर गिस गा, तब मुहूँ नहीं हे ते आगू में बइठे रहा। मुहूँ नहीं हे ते, कऊ मुँह कही, अब मुहूँ नहीं हे तेकर कर सरबत ल लेगिस, तब मुहूँ नहीं हे ते पीही, तब वो पार रहा जादा मुहूँ से दू गिलास धरिस गा, गुस्सा के सरबत वाला, ते कइसे दू गिलास, तोर आँखी फूट गे हे का, मुहूँ नहीं हे, नहीं देखत हे, एकर बांटा कोन पी, हम पिएंगे की। अब दू गिलास पी दिस गा, वो पार अउ गिस ते जान हे, ठुठवा, हाथे नहीं हे ओकर, ओकर कर लेगिस त हाथ नहीं हे, कइसे धरही? त जेकर जादा हाथ हे, ते दू गिलास धरही। गुस्सा गो सरबत वाला, जे पाथे ते दू गिलास धरथो, त नहीं देखत हे कि ये ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूँ, एक गिलास मैं पीहूँ। फेर वो पार गिस, त एक झन के मुहूँ पाछू डहर, हाथ आगू डहर। अइसे देखिस ते चेथी देखिस गा। अरे मुहूँ तो डहर हे, वो पार चल दिस। ले सरबत, वो पार जाना। अइसे किहिस। त मुहूँ देखी तो हाथ नहीं देखत हे। त कइसे पीबे? त कइसे धरेंगे, धर ले के किहिस। एक हँसी एक मरा। उहाँ ये सब बइठार दिन गा। देवता मन बने भोजन पाइन। अब ये मुहूँ नहीं हे ते आगू में बइठे हे। ओला खाना नहीं हे, काबर बरात गे रिहिस होही कथों। त ओला जादा मुहूँ रहे ते राखे रहे। ते नी खाबे, झन खाबे, झोंकाबे, अब मोला देबे। बरतिया मन उसने, नी खाओं कहत रही, तेला जबरदस्ती। ए बइठ ना भइया, तोर बांटा ल मोला देबे, मैं धरहूँ कहा। अउ मुहूँ नहीं हे, तेला आगू में बइठा रहे, वो जादा मुहूँ वाला। अउ आई तो पतरी वाला पतरी पोरसे बर। अउ देखिस ओला, या, ये तो मुहूँ नहीं हे, काला खाही। ओला पतरी च नी दिस। अउ वो पार गिस, सकेरो जल मुहूँ, जे कर, जे कर। अब एक ठन पतरी दिस, वो मुहूँ वाला बोले, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल दे, हाँ, ये मन, इहाँ पाँच ही लेके दे। अउ सब पतरी जठई ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अइसने कते पतरी जठा, 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही दूर सुतही दई।" हे नी? अब वो पोरसइया आइस गा पोरसे बर, त वो सोचे लगे, मजाक में जठा के होही बरतिया मन, भात ल थोरे खाही कहा, वो सजरा जल मुहूँ हे, देखो कनी खाही। ये एक ठन मुहूँ ते हाथ झोंकाथे। भठेला कूदे नहीं सके, हर गांव रथे एक झन उसने खवैया। अब झोंकाइस गा, तइसे उल्टा के अंते मुंह कर दे रहा। साफ रंग तारी कपास का, नहीं तो काला उलट दी। अब दार बर की, दार ला उल्टी, साग के नानक ले दार संग रफा दफा। साग के नानक ले दार संग खाती, साग वाला इते कथे भात नान कहाथे। हे नी, साग ल दिस भात बर की, दार के नानक ले साग संग खाए, साग के नानक ले दार संग खाए। हे नी, बाकी ये पार रहा ते मन सब भोकवा। सब देखत हे कि दाना नहीं देंगे ना, ये झाड़ा था। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खा ली तब वो तीन पोरसिन गा। जेवनासा में शंकर जी ल बइठारे। शिव जी कथे, "ढेरिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो मैं खाओं बरी वरी नहीं सो। मैं खाओं नहीं, खाओं नहीं, खाओं नहीं हो।"